आज कविता के रसोई म बनने वाला हे ताजा चिंगरी के मसालेदार साग, वो भी एकदम देसी स्टाइल म। त एला देख के खाए के मन तो होत होही ना संगवारी हो। त आप मन एक बार ये तरीका ले चिंगरी ला बना के देखू, दिल खुश हो जाही आप मन के एकर स्वाद ला चख के। त कोन कोन ला चिंगरी बढ़िया लगथे, मोला कमेंट करके जरूर बताहो। अउ साथ म आज के वीडियो म मैं हर आप मन ला ये भी बताने वाला हूँ कि हमन एला साल भर तक स्टोर करके कैसे रख सकत हन। त आप मन वीडियो के अंत तक बने रहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। चिंगरी के मसालेदार सब्जी बनाए बर मैं हर इहाँ एक पाव ताजा चिंगरी ले हव। अगर आप मन ला ताजा चिंगरी नइ मिलही, त आप मन एकर जगह सूखा वाला भी चिंगरी ले सकत हो संगवारी हो। त एला हमन ला बढ़िया से धो के साफ कर लेना हे, अउ एकर हमन ला ऊपर साइड ला निकाले बर नइ पड़े संगवारी हो, एला हमन साबुत ही बनाबो। त अब हमन सबले पहिली चिंगरी ला बढ़िया से भूंज लेबो। त पैन ह बढ़िया से गरम हो चुके हे। अब हमन पैन म एक चम्मच तेल डाल लेबो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा सब चिंगरी ला डाल देबो। एला दू तरह के बनाए जाथे, एक बिना भूंजे अउ दूसरा भूंज के। त आज हमन एला भूंज के बनाबो संगवारी हो। अउ आप मन देख सकत हव, चिंगरी ला पैन म डालते साथ ही कैसे एकर कलर ह चेंज हो गे हे। त हमन ला एला बढ़िया से क्रिस्पी होत ले भूंजना हे। त जब तक चिंगरी ह भुंजात हे, तब तक हमन एकर बर मसाला तैयार कर लेथन। त मसाला म मैं हर इहाँ 12-15 लहसुन के कली, दू मीडियम साइज के प्याज अउ ये 1 इंच अदरक के टुकड़ा ले हव। अब हमन एमन सब ला जार म डाल लेबो। अउ साथ म ये 1-2 चम्मच पानी डाल के एला दरदरा पीस के तैयार कर लेबो। त ये हमर मसाला पीस के बिल्कुल रेडी हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला ला हमन ला बिल्कुल अइसने ही पीस के रेडी करना हे, काबर कि मसाला हर दरदरा पिसाए रहिथे, त सब्जी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त अब हमन एला कटोरी म निकाल लेबो। त सब्जी बर मसाला तो पीस के रेडी हे, अब हमन चिंगरी ला देख लेथन। त चिंगरी ला भूंजत 6 से 7 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर चिंगरी ह कत्ता बढ़िया से भुंजा के एकदम कुरकुरा हो चुके हे। त अब हमन एला बर्तन म निकाल लेबो। त ये देखो संगवारी हो, हमन सब चिंगरी ला बर्तन म निकाल ले हन। अब एला आप मन चाहो तो कोई भी डिब्बा या पन्नी म भर के 8 से 10 महीना तक स्टोर करके रख सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नइ होए। बस आप मन ला एला बीच-बीच म धूप दिखाते रहना हे। त चिंगरी तो बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन एकर सब्जी बनाए के विधि शुरू करथन। त ओकर बर सबले पहिली पैन म 2 बड़े चम्मच तेल डाल लेबो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो 1 चम्मच जीरा, तीन से चार तेज पत्ता, एकर ले मसाला वाला सब्जी म काफी अच्छा स्वाद आथे। ये दू से तीन हरी मिर्च के टुकड़ा, मैं हर एमा लाल मिर्ची के इस्तेमाल नइ करे हव संगवारी हो, त ओकरे बर मैं हर हरा मिर्ची डाले हव। आप मन चाहो त एमा लाल मिर्ची पाउडर भी डाल सकत हव। अउ ये थोड़े से बारीक कटे प्याज डाल के एला 1 से 2 मिनट बर हल्का भूंज लेबो। त जब प्याज ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा जो पेस्ट तैयार करे रहेन, ओला डाल के बढ़िया से मिक्स कर लेबो। अउ एला बढ़िया लाल के होत ले भूंज लेबो। एला आप मन जत्ता ज्यादा भूंजहू ना, आपके सब्जी के स्वाद हर ओत्ते ज्यादा बढ़ जाही। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मसाला ह बढ़िया से भुंजा चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही भूंजना हे। त अब हमन एमा डालबो स्वाद अनुसार नमक, ये 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच भुने हुए जीरा पाउडर। जीरा पाउडर ला डालना झन भूलो संगवारी हो, एहर सब्जी के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। ये 1.5 चम्मच भर के गरम मसाला, अउ अब लास्ट म हमन एमा 2 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। एहर बिल्कुल भी तीखा नइ रहे संगवारी हो, एला खाली कलर बर डाले जाथे। त हमन ला एला आधा मिनट बर हल्का भूंज लेना हे। त जब सब मसाला ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा बारीक कटे टमाटर डाल देबो। त मैं हर इहाँ दू मीडियम साइज के बारीक कटे टमाटर के इस्तेमाल करे हव। अउ अब हमन एमा आधा कप पानी डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ एला ढक के 1 से 2 मिनट तक मीडियम आंच म बढ़िया से गले देबो। त थोड़े समय बाद हमन टमाटर ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से गल चुके हे अउ मसाला ह भी बढ़िया से पक चुके हे। त अब हमन एमा चिंगरी ला डाल के बढ़िया से मिला लेबो अउ एला 1 मिनट बर अइसने पके देबो। त आप मन देख सकत हव, हमर चिंगरी ह मसाला के साथ बढ़िया से पक चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो 1 गिलास जत्ता पानी अउ एला बढ़िया से मिला लेबो। अउ मिलाए के बाद एला ढक के बढ़िया गाढ़ा होत ले पके देबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर चिंगरी के मसालेदार सब्जी बन के तैयार हे। आप मन सब्जी के रस ला अपन हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब हमन गैस ला बंद करके लास्ट म एमा धनिया पत्ती डाल के मिक्स कर लेबो। अउ अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोसबो। अगर आप मन ला नॉनवेज म अउ भी रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर एकदम देसी तरीका ले चिकन, मटन, अंडा अउ मछली के साग बना के बताए हव। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम मसालेदार चिंगरी के सब्जी बन के तैयार हे। एला आप मन चावल अउ नींबू मिर्ची के चटनी के साथ खा के देखू, बहुत ही स्वादिष्ट लगथे एहर। त बनाओ फिर एकदम देसी तरीका ले चिंगरी के मसालेदार साग ला, अउ बना के सबके साथ एंजॉय करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।